मधु, ए मधु। पाँव परत हों दीदी। खुश रहो, सदा सौभाग्यशाली अउ सुहागन रह बहिनी। ले चल दीदी, गोड़ धो ले। मैं तोला कतेक घांव केहे हंव मधु, मोर गोड़ धोए बर अइसे लोटा म पानी मत लाए कर। ये सब सियान अउ मेहमान मन बर हरे। मैं तो तोर जइसे घर के बहू हरों ना, ते जतेक सम्मान दे हस, ओतेक मोर बर काफी हे मधु। ये सब करे के जरूरत नइ हे। वाह, कइसे नइ लागही दीदी? ये तो हमर परंपरा हे कि कोनो बाहर से आथे त लोटा म पानी दे जाथे। एकर बर ना बड़े छोटे लागे अउ ना ही बहू बेटी लागे, ये सब बर लागू होथे दीदी। एक तरह से देखे जाए तो ये सम्मान ही तो हरे। अउ सियान मन के विचारधारा ला हमन नइ अपनाबो त तो ये लुप्त हो जही ना दीदी। हमर लइका मन कइसे सीखही कि घर आए मेहमान के कइसे स्वागत करे जाथे? अउ वइसे भी देख ना दीदी, धीरे धीरे हमर संस्कृति तो लुप्त होते ही हे, त हमन अपन दैनिक जीवन में सियान मन के विचारधारा ला अपनाबो, तभे तो हमर लइका मन सीखही ना दीदी। काबर कि लइका मन जो चीज ला देखथे, उही ला पहिली सीखथे ना दीदी। जतेक सुघर तोर गोठ हे ना मधु, ओकर ले भी अधिक सुंदर तोर विचार हे। अउ सब बने बने मधु? हाँ, सब बने हे दीदी, तुही ला अब्बड़ सुरता करों। हव, भारी सुरता करथस, तभे तो एको दिन फोन नी करेस ना। काम धाम के चक्कर में नी लगा पाएंव दीदी, फेर सिरतोन कहात हों, तोला अब्बड़ सुरता करों मैं हा। अरे बही, मजाक करत हों। ले दीदी, तैं हाथ गोड़ धो ले, तब तक मैं चाय बना लेत हों। चाय मत बना मधु, धूप धूप ले आए हों ना, त मुड़ी पिराए कस लगत हे। ले जा दीदी, तैं मटका के ठंडा पानी ला अपन आँखी म छीत, तहन बने लागही। हाव मधु, तोर असन देरानी मिलही, जेठानी त बीमार पड़हीच नहीं। ले मैं मुँह धो के आत हों मधु। एक काम करथों, मैं दीदी बर पुदीना के शरबत बना देथों। सही म मधु, ठंडा ठंडा बने लागिस या, आधा मुड़ी पीरा त इसने माड़ गे। त एला पी दीदी, तहन मुड़ी पीरा पूरा माड़ जही। अब ए का ए मधु? पुदीना के शरबत हरे दीदी, ठंडा करही शरीर ला, एला पी। हाव बहिनी। एकदम मस्त बने हे मधु। ए ले मधु। ते तो कोनो जनम में मोर माँ रहे होबे मधु, तभे मोर अतेक ख्याल रखथस। माँ के तो पता नहीं दीदी, फेर ए जनम में तोर बहिनी जरूर हरों, अउ मोर कर्तव्य हे तोर ख्याल रखना। हाव मधु, ले जा दीदी, ते आराम कर अपन कुरिया में, तहन बने लागही। तब तक मैं चावल चढ़ा देथों, बन जही त उठाहूँ। हाव मधु।